जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। बलौदाबाजार के भाटापारा म पत्रकार ले मारपीट के मामला आघू आहे। भाटापारा के स्थानीय पत्रकार अमृत साहू, जेकर ऑफिस जनपद कार्यालय कना हे, जिहां खोलवा पंचायत सरपंच पीताम्बर साहू जबरदस्ती घुस के शराब के सेवन करत रहिस, त ऑफिस म ओ बेरा कोनो नइ रहिस। पड़ोसी ह जब एकर सूचना अमृत साहू ल दिहिस, तब अपन ऑफिस जाके सरपंच के विरोध करिस। तब अभद्र शब्द के प्रयोग करत हुए अमृत साहू ले मारपीट करे लगिस अउ अपन राजनीतिक रसूख के धौंस जमाए लगिस। शारीरिक रूप ले दिव्यांग पत्रकार अमृत साहू ले शराब अउ सत्ता के नशा म चूर सरपंच ह मारपीट के घटना ल अंजाम दिहिस, जेकर शिकायत थाना म दर्ज कराइस। ओकर बाद सरपंच ल गिरफ्तार कर लिए गइस, जेन नशा म पूरा तरह ले धुत रहिस। सूचना मिली कि आपके ऑफिस में खोल के कोई बैठा हुआ है, तो मैंने पूछा कि मतलब कौन है, देखना ऐसा करके, तो देखा नहीं। उसके जैसे तुरंत बाद मैं गया तो देखा कि मतलब कोई पहचानता नहीं उसको। वो जाके ऑफिस को खोल के बैठ के दारू वारू पी के वहाँ पर गंदा पूरा करके रखा हुआ था। तो मैं बोला कि मेरी ऑफिस है, तो आप यहाँ कैसे करके? तो बोले कि ये मेरा ऑफिस आपका नहीं है, ऐसा करके मेरे को गाली गलौज करते रहा। तो मैं बोला साफ वाफ कर दो यहाँ पर, आप यहाँ से निकलो करके। तो फिर ऐसे ही थोड़ा सा बैठा रहा, वो साफ करने का एक्टिंग करते रहा। उसका गुस्से में आया, फिर मेरे को मारना पीटना चालू कर दिया। तो फिर क्या किया आपने? मैंने फिर थाने में सूचना दिया और पता किया तो उसका नाम पीताम्बर साहू, ग्राम खोलवा का सरपंच है। और थाने में सूचना दिया तो थाने पे फिर बोले कि आप आके तुरंत रिपोर्ट करा दो करके, तो मैंने थाने में आके तुरंत उसका रिपोर्ट कराया। एक रिपोर्ट दर्ज कराई थी, अमृत साहू जो पत्रकार हैं उनके द्वारा रिपोर्ट दर्ज कराई गई थी कि पीताम्बर साहू जो वर्तमान सरपंच है खोलवा गांव का, वह इनके ऑफिस में आकर गाली गलौज किया है और शराब के नशे में कुछ उल जलूल हरकतें किया है। इसके आधार पर पीताम्बर साहू के विरुद्ध 294, 506, 323 का अपराध दर्ज किया गया और इस मामले में उसे गिरफ्तार भी किया गया है।